કહો વ્યાવ ક્यों नहीं कीधो ब्याह तो नानो हो न पिताजी शांत वे गया हाँ जो याद कीधो ही नहीं क्यों ब्याह ही नहीं अच्छा तो फतेवा होला तेरा वचवा कौन हमारी बात पाछे हमालवा वाला तो कही है कि मेरा के भले भंगी भोग बुरो अच्छा यूं है बहुत बढ़िया जय माता जी पर एक बात और है हुकम फरमाओ કે દુનિયાને ત્યારે તમાકુ આવે જ્યારે પન આવે મોટા हाँ આયા હવે જમાના ઘણા ખોટા हाँ આયા કેવું વ્યવહાર લાગે ને ભાઈર મેલે ખોટા वाह रे वाह एक और शायरी एक और और चाहिए हाँ तो બધે क्यों अकल है धारा में ओછી अकल है धारा में ओછી કર દે કે આયો ઉપજા ભારી મેમ જોડ્યો નર નારી वाह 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 દુનિયાને ત્યારે તમાકુ આવે જ્યારે પન આવે મોટા હુકમ આયા જમાના ખોટા आया जमाना खोटा માય બાપ રે